आप क्यों रो रहे हो? आप मत रोइए, आप रोइएगा तो और बल पटना बड़ा खतरनाक जगह। तू रोबू तो तारा से पूछे खातिर बहुत लोग बा। हाँ जी, हाँ भाई, हाँ हो जाओ। एगो हम गाना गौले रही कि गे छौड़ी छागल पेन होइबो कि यदि करभी तू हमसे प्यार कि जहानाबाद के 3 तलिया नथिया अब पटना से किन देबो। उसके बाद अब कहते रहिएगा कि पटना से चलता दवाइया चले लला गैस के कच्ची गैस के एगो बात हम इनका वाह लखन भाई वो मेरी दोस्त है। अच्छा लड़की दोस्त से लोग गर्लफ्रेंड कल जाला ये बात आप बासु बाबू को समझाइए। हमेशा कहते हैं कि तू तुम्हारा कभी इधर कभी उधर वाला सिस्टम नहीं दोस्त है हम लोग। क्या हम तो इनके साथ दोस्त होके भी गाना गाए हैं कि बर्बाद कइले बाड़ू तो बर्बाद रहेदा ऐसा नम गम के सही आबाद रहेदा। लेकिन आपके साथ कहे कोई तो कहो बढ़िया से कभी भैया नया नया शादी भइल बा। तानिया जी बढ़िया से बैठे साफ बुझा दे कि ब्लॉक में पैखाना पास करे। सीधा बैठी बोलो देखियो कलाकार कैसे से केहू से डरा जा। भाव लगन अभी खत्म भइल बा 5 तारीख के। इनका बियाह भइल बा। हां केकरा से लइका से बियाह भइल बा इनको। दूसर का बियाह इनकर पहिल का भइल बा। चंदन भैया के दूसर का भइल बा। पहिल का दिन जब इनकर घूंघट उठैले हैं ओ माय गॉड बोले तो पहिल का दिन जब घूंघट उठैले हैं तब पहला दिन कहले हैं कि आज हम पहिला मिलनवा तब मिलल सजनी के सजनवा कि हमारे अंग अंग गुलाब